तो चलिए शुरू करते हैं। मुरब्बी मुरब्बी बुझे ना उन्हें मन को सैन्य हुजूर खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया। মজা করে বলছিলাম সিঙ্গেল লাইফ ইজ বেস্ট, আল্লাহ সিরিয়াসলি নিয়ে নিছে। এরকম একটা মেয়ে যদি আমার ব্যাটার বউ হতো। रुको जरा सबर करो। মিস চকলেট ডাবল টাইমিং করা ধরা খাইছে। मारो मुझे मारो मारो मुझे मारो मारो नहीं ये मजाक हो रहा है। एक सेकंड यार मजाक हो रहा है नहीं। এটা কি ধরনের পাগলামি? মানে ইশক প্রেম ভালোবাসা। শয়তানের সমুদ্র ছড়ে এরকম সুন্দর মাছ এই প্রথম দেখলাম। এটারে পানির মধ্যে দিয়ে দিই। বন্ধু যা তুই সমুদ্রে চলে যা। আরে এবার যা। তোর পেটে পাইক খারাপ, পানি চলে আসতেছে, যাবি না? खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया। मुरब्बी मुरब्बी बुझे ना उन्हें मन को सैन्य हुजूर सिफा दिया बइया है और बोआते नहीं हुईताला नहीं चिंता करे। कातिल भी हो सबके दिलों में शामिल भी हो। आशिक हूँ मैं कातिल भी हो सबके दिलों में शामिल। खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया। रुको जरा सबर करो, बोला धक्का मुक्की। सोचा भी नहीं था क्या कर जाएगा मेरी ही वफा से दिल भर जाएगा। तू चाहे बदल जा। Oh my god এইটাও সম্ভব? কথা কি ক্লিয়ার না ভেজাল আছে? रुको जरा सबर करो, बोला धक्का मुक्की। প্লিজ আমাকে ক্ষমা করে দাও, প্লিজ প্লিজ আমাকে ক্ষমা করে দাও, প্লিজ প্লিজ।